सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब करी छपरा जिला भोजपुरी और घंटी वाला बटन जरूर दबाई। जी हाँ, लोग के खबर बता देवे के चाहतनी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के ब्रेकिंग न्यूज आ रहा बटे कि दादा साहेब फाल्के पुरस्कार से उनकरा के सम्मानित कइल गइल बटे। जी हाँ, बहुत बड़ खबर आ रहा बटे भोजपुरी इंडस्ट्रीज के माध्यम से कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के दादा साहेब फाल्के पुरस्कार से नवाजल गइल बटे। इन पुरस्कार उनकरा के फिल्म इंडस्ट्रीज के बॉलीवुड के प्रसिद्ध अभिनेता विवेक ओबराय के हाथों सम्मानित कइल गेल हटे। जी हाँ, बहुत बड़ खबर बा काहे से कि एकरा पहले लोग के मालूम हो चाहिए बेस्ट सिंगर एक्टर के अवार्ड पवन सिंह के मिल रहे और रानी चटर्जी के बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिल रहे। तो अब खेसारी लाल यादव भी ऐसे कैसे पीछे रह सकतारन, उनका के भी अवार्ड मिल चुकल बटे। जी हाँ, ये अवार्ड मिलला के बाद खेसारी लाल यादव सारा दर्शक लोग के धन्यवाद दिलहन और साथे साथे कहलन कि भोजपुरी इंडस्ट्रीज के इतना आशीर्वाद प्यार जेंगा मिलत रही तब भोजपुरी इंडस्ट्रीज बहुत आगे तरफ जाई। जी हाँ, लोग के इहो बता दी कि खेसारी लाल यादव भगवान के साथे साथे दर्शक लोग के और अपना माई बाप के भी बहुत बहुत आशीर्वाद प्यार देवे के कहलन कि उ लोग के ही आशीर्वाद बटे कि आज खेसारी लाल यादव के ई अवार्ड मिल रहा बटे। जी हाँ, लोग के मालूम होगी चाहिए कि खेसारी लाल यादव के ई अवार्ड मुंबई में मिलल हटे विवेक ओबराय। जी हाँ, बॉलीवुड के इंडस्ट्रीज के सबसे जबरदस्त उम्दा कलाकार विवेक ओबराय के हाथों खेसारी लाल यादव के ई अवार्ड मिलल हटे। जौना से भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमने के ऐसा ही लियावत रहम सन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।